तो हमारे चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन दबाना ना भूलें। रौरे दुआरिया में अली हो नाथ बाबा, रौरे दुआरिया में अली हो नाथ। के मोया प्रोजेक्ट्स कांच कांच बांसवा के कांवर बनावली, सोने कलसिया में गंगा जल भरनी। कांच कांच बांसवा के कांवर बनावली, सोने कलसिया में गंगा जल भरनी। बोल बम के नारा लगवली ना बाबा, बोल बम के नारा लगवली ना बाबा, रौरे दुआरिया में अयलू नाथ बाबा, रौरे दुआरिया में अयलू नाथ। केकरा के दिहला बाबा अनधन सोनामा, केकरा के दिहला बाबा तू ही दर्शनमा। केकरा के दिहला बाबा अनधन सोनामा, केकरा के दिहला बाबा तू दर्शनमा। बोल बम के नारा लगवली ना बाबा, बोल बम के नारा लगवली ना बाबा, रौरे दुआरिया में अयलू नाथ बाबा, रौरे दुआरिया में अयलू नाथ। के मोया प्रोजेक्ट्स शंकर के दिहला बाबा अनदान सोनामा, गणेश के दिहला बाबा तू दर्शनमा। शंकर के दिहला बाबा अनधन सोनामा, गणेश के दिहला बाबा तू दर्शनमा। बोल बम के नारा लगवली ना, बोल बम के नारा लगवली ना बाबा, रौरे दुआरिया में
ऐलू हो नाथ बाबा रौरे सरनिया में ऐलू हो नाथ।